जैसी जियारी तेसी हादी रख हिफ्ज़ में, जैसी जियारी तेसी हादी रख हिफ्ज़ में, मोहताजी मखलूक जी शल कादिर मकारी, अरबी अब्दुल लतीफ़ के एक वेल में विसारी, पुरकश प्यारी भरे जाम जनत जो। लतीफ़ सरकार जे हिन बैत सां सिंधी अदबी संगत शाख तालपुर जी दस्तूरी गजाणी जैसां शुरूआत करे रहिया आहियूं 17 मंज़िल ते। ऐं अॼोकी गजाणी जेका सदारत आहे उहो नौजवान शाइर सिंधी अदबी संगत जो ईअं खणी चऊं त नई टीहे जो हिकिड़ो शाइर आहे दर्शन मारवाड़ी जी सदारत में ही सिंधी अदबी संगत जी दस्तूरी गजाणी थी रही आहे। सिंधी अदबी संगत जी गजाणी जूं कुझु एजेंडाज़ आहिनि। पहिरीं एजेंडाज़ आहे त गुज़िरियल गजाणी जेका थी हुई उन जी रिपोर्ट पेश कई वञे। उन जी रिपोर्ट अव्हां जे आॾो पेश कयां थो सिंधी अदबी संगत जे तरफ़ां। सिंधी अदबी संगत शाख टालपुर वॾा तरफ़ां 5 मार्च 2023 ईस्वीअ ते 17 मंज़िल टालपुर वॾा ते सिंधी क़ौमी शाइर शेख अयाज़ जी सालगिरह जी मुनासिबत सां संदसि वरसी जो प्रोग्राम थी गुज़रियो हुयो, जंहिंजी सदारत नामियारे अदीब डॉक्टर यार मोहम्मद मरखंड साहब कई हुई, जंहिंमें अब्दुल बाइस, अमीर खोड़े, उमेर खोड़े ऐं जेको आहे सो काज़िम मंगी, मंसूर थेबे, ख़ालिक ख़ासकेली, अरशद फुल ऐं साईं हादीलाल साहब जन शिरकत कई हुई। शेख अयाज़ जे जनम ॾिण जे हवाले सां आयल अदीबनि, शाइरनि ऐं महिमाननि संदसि फ़न ऐं फ़िक्र ते रोशनी विधी हुई। सिंधी अदबी संगत शाख टालपुर जे बरख नक़ाद साईं हादीलाल आयल महिमाननि खे आजियाणो पेश कयो हुयो। साईं ख़ालिक ख़ासकेली, अरशद फुल, उमेर अली ऐं ॿियनि दोस्तनि शेख अयाज़ जे फ़न ऐं फ़िक्र जी वाखाण कई हुई। पुनल चाकराणी शेख अयाज़ जो गीत पेश कयो ऐं संगत जे सरवाण नामियारे अदीब डॉक्टर यार मोहम्मद मरखंड साहब संगत जे अदबी ख़िदमतुनि खे साराहियो ऐं शेख अयाज़ जे फ़िक्री पहलुअनि ते भरपूर नमूने सां रोशनी विधी। जॾहिं त कंपेयरिंग जा फ़राइज़ जेके आहिनि उहे सिंधी अदबी संगत शाख टालपुर जे सेक्रेटरी अली नवाज़ मेहराणी यानी मूं जेका आहे सो सर अंजाम ॾिना हुया। इहा सिंधी अदबी संगत जी गुज़िरियल जेका आहे गजाण जी रिपोर्ट हुई। हिन वक़्तु हिकु भेरो ॿीहर ऐं सिंधी अदबी संगत शाख टालपुर जे तरफ़ां अव्हांखे भलीकार चवां थो। तव्हां सभिनी जूं वॾियूं महिरबानियूं। ऐं ॿी असांजी एजेंडाज़ जेका आहे उहा आहे निकोर लिखड़ियूं। हाणे निकोर लिखड़ियुनि लाइ सभ खां पहिरियां गुज़ारिश कंदुसि सिंधी अदबी संगत शाख टालपुर जे तमामु हिकिड़े सुहिणे सुरीले शाइर तनवीर अहमद खे त उहो पंहिंजी जेको आहे सो लिखड़ी पेश करे।